करब इंतजार यार हाय पिपरा के छाँव में के मिले खातिर जइहा मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिर जइहा बलमुआ के करब इंतजार यार पिपरा के छाँव में करब इंतजार यार पिपरा के छाँव में मिले खातिर जइहा मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिर जइहा बलमुआ के मिलो न तुम तो हम घबराए मिलो तो आप चिढ़ाए हम क्या हो गया है और कैसे कहत लइका समय बहुत कम बा केतना बताई तोहसे प्यार करीला आज भी तोहसे कितना मोहब्बत करीला कहत लइका कितना बताई तुमसे प्यार करीला आज भी तुमसे कितना मोहब्बत करीला पाँव के चिन्हा सीधे हाय पायल तोरा पाँव में पाँव के चिन्हा सीधे हो पायल तोरा पाँव में बाबा तनी एक बार और आ जा कि पाँव के चिन्हा सीधे हो पायल तोरा पाँव में कि मिले खातिर जइहा मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिर जइहा बलमुआ के गाँव में मिले खातिर जइहा बलम जी आ जइता आ जइता अपना हाथ से लेना बोला जइता बलम जी आ जइता आ जइता भाई देखा तनी नवीन सिंह जी के तरफ से रुपया मिलल है 101 रुपया बहुत बहुत आशीर्वाद बा हाय देखी और हाय देखा तनी हाय 500 मिल गई नवीन सिंह जी के तरफ से देखा कि छोटी छोटी रातें लंबी हो